भाई, देश की रक्षा हो सकती ना, सीमा पे जवान बिना। ये सारी प्रजा भूखी मर जा, सारी प्रजा भूखी मर जा, धरती और किसान बिना, देश की रक्षा हो सकती ना, सीमा पे जवान बिना। सारी प्रजा भूखी मर जा, सारी प्रजा भूखी मर जा, हे धरती और किसान बिना, देश की रक्षा हो सकती ना, सीमा पे जवान बिना। ए दो पहिए इस गाड़ी के मां, दो पहिए इस गाड़ी के मां, जिसमें सारा जगत चले। कातल खूनी इस गाड़ी में, सन्यासी और भगत चले। कातल हरने चले, उठ के तड़के बखत चले। किसानों का पड़े पसीना और जवानों का रक्त चले, और जवानों का रक्त चले। ये कौन बचा ले भला देश ने, कौन बचा ले भला देश ने? भाई जवानों के बलिदान बिना, देश की रक्षा हो सकती ना, सीमा पे जवान बिना। सारी प्रजा भूखे मर जा, सारी प्रजा भूखे मर जा, हाँ, ईख अर मक्का और बाजरा, ईख अर मक्का और बाजरा, कोई जहाज जा रहा, गेहूं चने और सरसों के भी डूंगे डूंगे जा रहा। गाय भैंस और बलदां खातर बोया जा सनाया। म्हारे देश की धरती सोना उगले, अन्न धन के भंडार यहाँ, अन्न धन के भंडार यहाँ। एक कोई खेत भी खाली कोन्या, कोई खेत हमारे ऐसे एक महान वो इंसान जो हमारे बीच में यहाँ पर पहुंचे हैं, रेडियो आकाशवाणी के डायरेक्टर आदरणीय वीरसेन मलिक जी हमारे बीच में पहुंचे। भाई, एक बार मेरा निवेदन है, दोनों हाथ उठा करके जोरदार तालियों से उनका सम्मान करें, क्योंकि रेडियो के द्वारा जो रागनी कलाकारों की, अन्य प्रोग्रामों की जो प्रस्तुति होती है, वो हमारे आदरणीय गुरुजी वीरसेन मलिक साहब, उनके माध्यम से, उनके सानिध्य में होती है। तो वो हमारे बीच में पहुंचे अपना आशीर्वाद देने के लिए। एक बार जोरदार तालियों से सम्मान करें। और रागनी जगत के, रागनी कंपटीशन के बहुत अच्छे बेहतरीन कलाकार भाई जोगेंद्र रंतवाड़ा जी, वो भी पहुंचे हैं। भाई कालू इंदौर जी, वो भी पहुंचे हैं।